होली सब कोई गए आप लोग के मन हम ना तो हम जाए ना कहीं हमें भैया गा ले फिर हम गए लेकिन माही जी मनीषा जी आप सब खातिर एगो हम टोटल 9 ही लोग बैठल बा एगो गम के गाना सुना के चल एक आदमी ना बना बेटा तू आराम कर अगर तोहरा से लड़की हो तके करा प्यार ना हो जाए तनिका के व्यवस्था दे जब वो लड़का कुछ दिन से ले लो कुछ दे उठा के कुछ दे पानी का बोतल दे अरे जल्दी करो ना देखो पाना चाय काफी दो ना काफी दो अब दो तौलिए दो हां दो भैया दो अबे दे बैटरी हां दो ये करे के कोनी से माछी के मुड़ी में उठा दियो 2 मिनट के काम बा जल्दी करो ईमानदार कार्ड हो हां ए बाबू एगो लड़की से ज्यादा प्रेम करतो हां लड़का पार्क में इंतजार करते कब लेना है हां कहां उतने देरी में लड़की आवती है जा गोले आओ अरे कबे के टाइम लगना अभी क्या कर दो हाथ में कुछ बोले बोले शादी के कार्ड हो कि जाओ ना क्या चार शादी हो क्या ना हम जाना तरे हमरा के तू 57 करू तार भाई के बियाह हो हां ना इधर मौसा के लड़की हमरा तरी झूठ बोलत रहो कि तारे भाई के बियाह हो एकर बियाह ये हीरा इधर मौसा का लड़की भाई जो बोले कार्ड है सब एक कार्ड पर नाम लिखवा तू बियाह करता है हां तू करता है एक कार्ड पर नाम लिखवा दे मनीषा संग जीतन रामायण खाना खत्म दिया राकेश भैया आतना गिर गइले अरे तोरा खातिर क्यों नहीं छुड़ले तोरा चलते चौसा मेला में बाबूजी को पाड़ा ले पाड़ा बेच दे वो तेरा समय पर खड़ा ना खाना पानी तेरा चलते चलते बाबूजी को गाड़ी दे कौन बढ़िया बेच दे वो का बड़ा हो गया 15 साल से दुआरे पर वाटर के पानी पीवो तोरा खातिर काम नहीं ठीक कर का कइला तोरा खातिर 5 कट्ठा खेत दे वो सोन के आर पर है कुछ होता तोरा खातिर काम नहीं ठीक कर तोरा खातिर का लइकन कइला तोरे जल्दी अपन बाबूजी के यहाँ आवता बेच दे वो बिना फीता के रह पे लोग से तोरा पूजा प्रेमी तू तक होले एगो बड़ प्रेमी होले एगो मौगावा होले से मरत भाई तुम कहीं जात रे जाता रे जई दे जय में जात ककोम न तोरा पर सुन हम गोली बंदूक हमारा भेड़े थे हम एगो साधारण यादव जी का लड़का है लौल पमुआ दे हमनियो के टिकरी वाला बंदूक से हाथ दाग दिए मौगावा रे से तो नहीं जाता रू चला रो जय जय ये आवन कोन दरवाजे आवना तनका गोड़वा का बाती जाता रू जाता ओ माइक ले अरे माइक ले जल्दी कभी जाता रू जय तू आवन कोन दरवाजे आवना तनका गोड़वा का बाती आवन कोन दरवाजे आवना तनका हाथवा तो बाती आवन गुरियो पड़का आवना तनका उंगली पर काट आवन ढीलिया है आवना तनका ढीलिया आवन माथवा गुदी आवना तनका माथवा बुद्धि ले जाई आवन ए भाई कोई खिसियाई ना इतना कास्टिज्म खाती गाना हम लिखे गाँव कुछ भैया ये गाना के लाइन बहुत बेहतर लगेगा कि कवन तो मेर है
हाँ जी बिकॉज आई एम नॉट हिट सॉन्ग। 30 में भरा हमारा कोई भी डीजे वाला हिट गाना नहीं है, हाँ जी लेकिन हम यही पर तू लोग के दिल जीतल चाहे ना खराब करे ना। तू लोग का आशीर्वाद है तो बात करो, गाना गाई बुला के तू लोग सुन लेबो। एमे कौन देरी होता, मुंह थोड़े बने हो। अरे भाई चंदन बाबा तरारा हर तनई खुदा के दिल में कृपया दूरी बनाए रखे, मुंह पर मास्क रखे।